ओम ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्तयन्दश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं पर्वत इवा विचाचलिः इन्द्रयुवेह ध्रुवस्तिष्ठा इह राष्ट्रमुधारया अभितिष्ठव्रतन्यदः अधरे सन्तु शत्रवः इन्द्रयुववृत्रः तिष्ठा सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। ॐ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रे समोर्जन्दुहाना धेनुर्वाकस्मानुपसुष्टुदयितो सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। रथ्यास्महव्यैर्नमसोपसद्य मित्रं देवं मित्रसेजन्नास्तु अनोराधान हविषा वर्धयन्तः शतं जीवेम शरदस्व वीराः दीर्घायुष्यमस्तु। ॐ नवो नवो भवतु जायमानोऽह्नाङ्गे दुर्षदामे चक्रे भागं देवेभ्यो विदधात्याजन्मचन्द्रमा आशिरति दीर्घमाय। ॐ गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधजे सर्वविद्यानां श्रीदक्षिणाम्। ॐ सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्तयन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं पर्वत इवा विचाचलिः इन्द्रयुवेह ध्रुवस्तिष्ठा इह राष्ट्रमुधारया अभितिष्ठव्रतन्यदः अधरे सन्तु शत्रवः इन्द्रयुववृत्रः तिष्ठा सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रे समोर्जं दुहाना धेनुर्वाकस्मानुपसुष्टुदयितो सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। ॐ गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां भिषजे निधजे सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। चरणारविन्दाभ्यां नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजां प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। ॐ भूर्भुवस्वरो ममोपात्त समस्त दुरिचक्षयद्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते अङ्घ्रियुगं स्मरामि करिष्यमाणस्य कर्मणः इत्यर्थम् आदौ विघ्नेश्वरपूजां करिष्ये। आदौ विघ्नेश्वरपूजां करिष्ये अपवस्पृश्य। ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सादनम्। ॐ श्रीमहागणपतये नमः। अस्मिन् बिम्बे अस्नां प्रतिमायां साङ्गसपरिवारसमेतं वल्लभाम्बा समेतं मङ्गलमहागणपतिं ध्यायामि। महागणपतिम् आवाहयामि। महागणपतये नमः। आसनार्थं रत्नसिंहासनं समर्पयामि। पादयोः पाद्यं समर्पयामि। अर्घ्यं समर्पयामि। आचमनीयं समर्पयामि। भूर्भुवस्सुवः स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि। महागणपतये नमः। वस्त्रोत्तरीयं समर्पयामि। उपवीताभरणार्थे पुष्पाणि समर्पयामि। गन्धकुङ्कुमाक्षतान् समर्पयामि। पुष्पमालां समर्पयामि। पुष्पैः पूजयामि।
ఓం సుముఖాయ నమః ఓం ఏకదంతాయ నమః ఓం కపిలాయ నమః ఓం గజకర్ణకాయ నమః ఓం లంబోదరాయ నమః ఓం వికటాయ నమః ఓం విఘ్నరాజాయ నమః ఓం వినాయకాయ నమః ఓం ధూమకేతవే నమః ఓం గణాధ్యక్షాయ నమః ఓం బాలచంద్రాయ నమః ఓం గజాననాయ నమః ఓం వక్రతుండాయ నమః ఓం శూర్పకర్ణాయ నమః ఓం హేరంబాయ నమః ఓం స్కందపూర్వజాయ నమః ఓం మహాగణపతయే నమః నానావిధ పరిమళ పత్ర పుష్పాణి సమర్పయామి ఓం దశాంగం గుగ్గులో ధూపం సుగంధం సుమనోహర ఆగ్రేయ సర్వదేవానాం ధూపోయం ప్రతిగృహ్యతాం మహాగణపతయే నమః అతిసుగంధధూపమాఘ్రాపయామి సాధ్యం త్రివర్తి సంయుక్తం వహ్నినా యోజితం మయా గ్రహణమంగళం దీపం త్రైలోక్యతిమిరాపహం మహాగణపతయే నమః దివ్యదీపం దర్శయామి ధూపదీపానంతరం ఆచమనీయం సమర్పయామి భూర్భువస్సువః మహాగణపతయే నమః నైవేద్యస్థానే కాశ్మీరఫలాని నివేదయామి ఆచమనీయం సమర్పయామి పూగీఫలసమయుక్తం నాగవల్లీదళయుతం కర్పూరచూర్ణసంయుక్తం తాంబూలం ప్రతిగృహ్యతాం మహాగణపతయే నమః కర్పూరతాంబూలం సమర్పయామి సమస్తోపచారాన్ సమర్పయామి ఓం వ్రాతపతయే నమో గణపతయే నమః ప్రమథపతయే నమస్తే అస్తు లంబోధరాయ ఏకదంతాయ విఘ్నవినాశినే శివసుతాయ శ్రీవరదమూర్తయే నమో నమః మహాగణపతయే నమః కర్పూరనీరాజనం దర్శయామి ఆచమనీయం సమర్పయామి దివ్యమంగళరక్షాం ధారయామి ఓం హర యోపాం పుష్పం వేద పుష్పవాన్ ప్రజావాహన్ పశుమాన్ భవతి చంద్రమావాపాం పుష్పం పుష్పవాన్ ప్రజావాహన్ పశుమాన్ భవతి మహాగణపతయే నమః మంత్రపుష్పాంజలిం సమర్పయామి ఓం వక్రతుండమహాకాయ సూర్యకోటిసమప్రభా నిర్విఘ్నం కురు మే దేవ సర్వకార్యేషు సర్వదా మహాగణపతయే నమః ప్రార్థనాః సమర్పయామి ఓం శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతయే ఓం ఓం భూర్భువస్వరోం మమోపాత్త సమస్త దురిదక్షయద్వారా శ్రీ పరమేశ్వర ప్రీత్యర్థ శుభే దినే శోభనే ముహూర్తే అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్ధే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమే పాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే మేరోః దక్షిణే పార్శ్వే శకాబ్దే అస్మిన్ వర్తమానే యావహారికే ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే మంగళ हेमलंबनाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्मऋतौ कटकमासे शुक्लपक्षे अद्य दशम्याम् उपरि एकादश्यां शुभतिथौ वासरः वासरस्तु सौम्यवासरयुक्तायाम् अनुराधा नक्षत्रयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण सकल विशेषेण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां मंगल एकादश्यां शुभतिथौ। ओं शिवगोत्रोद्भवस्य पूर्वप्रोष्ठपता नक्षत्रे कुम्भराशोजालस्य श्रीलश्री दत्तात्रेयशिवभाबाजी नामधेयस्य श्रवणनक्षत्रे मकरराशोजातायाः वसन्तापिळ्ळैनाम्याः उत्तराषाढनक्षत्रे मकरराशोजातायाः प्रियानाम्याः ज्येष्ठानक्षत्रे जितेन्द्रदल्भीनाम्याः अपभरणीनक्षत्रे एन् सी प्रकाशनामधेयस्य
पूर्वाषाढानक्षत्रे देहेन्द्रशेखरनामधेयस्य मकानक्षत्रे शिवकृष्णमहाराजवेटुकोरिनामधेयस्य अश्विनी नक्षत्रे हेवर्तनं जम्बुलिङ्गं नामधेयस्य कृत्तिकानक्षत्रे सुसन्नागुरवर्नामधेयस्य मकानक्षत्रे रोबर्ट् जोसेफ् हर्नट् नामधेयस्य मूलनक्षत्रे योगीन्दर्राज नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे एञ्जलिना विशन् नामधेयस्य अनुराधानक्षत्रे रेणु मेहतानाम्याः उत्तराषाढनक्षत्रे मीनाक्षी सुन्दरी खिजै बैठन् नामधेयस्य रेवती नक्षत्रे सिल्लादेवी श्रीनिवासन् नामधेयस्य अश्वनी नक्षत्रे जयशीलिया वासुराम नाम्याः सदभिषा नक्षत्रे रामकीर्ति धादीबाई यादई नामधेयस्य हस्तानक्षत्रे संजय कीर्ति नाम्याः पूर्वाषाढनक्षत्रे नष्टा कीर्ति नाम्याः उत्तराषाढनक्षत्रे नैटिना कीर्ति नाम्याः उत्तराषाढनक्षत्रे नव्या कीर्ति नाम्याः अश्विनी नक्षत्रे जयशीलिका नाम्याः आश्लेषा नक्षत्रे रविकुमार नामधेयस्य उत्तराषाढनक्षत्रे सुप्रिया नाम्याः विशाखा नक्षत्रे सुदर्शन वर्मा नामधेयस्य उत्तराषाढनक्षत्रे जोस्पेन वाणी नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे नैना गोविल्ला नाम्याः विशाखा नक्षत्रे नीलेश मोडी नामधेयस्य उत्तराषाढनक्षत्रे सोनाल मोडी नामधेयस्य उत्तराषाढनक्षत्रे जिनिस मोडी नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे अशोक मोडी नामधेयस्य स्वाति नक्षत्रे रामकृष्ण बिंबराजुराव नाम्याः जन्मनक्षत्रे सुवर्णराणी बिंबराजुराव नाम्याः जन्मनक्षत्रे उमा बिंबराजुराव नाम्याः जन्मनक्षत्रे शंकर बिंबराजुराव नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे हिंकी तुनुम हि अर्जिजा नाम्याः मृगशिरो नक्षत्रे श्रीन असलम नामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे ब्रह्मेश्वर श्रीनिवास नामधेयस्य भरणी नक्षत्रे रोबर्ट गर्गल नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे क्लोडिया गर्गल नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे राधामसन् नामधेयस्य विशाखा नक्षत्रे पुनीत अरोरा नाम्याः श्रवण नक्षत्रे वेणुगोपाल वेंकटकृष्णन् नामधेयस्य उत्तराषाढा नक्षत्रे लोरिया लौटिट नामधेयस्य पूर्वाषाढा नक्षत्रे कैटरिन लटीला फ्रांस नामधेयस्य हस्तनक्षत्रे ओल मधुर नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे जुडी जोन्स नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे रिकी एस्टोरी नामधेयस्य स्वाति नक्षत्रे श्रीधर वर्मा हनुमन्दी नाम्याः श्रवण नक्षत्रे निर्मल गद्या नाम्याः हस्तनक्षत्रे श्रीनिवास कृष्ण नाम्याः नामधेयस्य कृत्तिका नक्षत्रे यल्मेन ललौट नामधेयस्य उत्तराषाढ नक्षत्रे अरविंद के शर्मा नाम्याः मृगशिरो नक्षत्रे कनिका शर्मा नाम्याः मूलनक्षत्रे अनन्या शर्मा नाम्याः अश्विनी नक्षत्रे अनंत विजय शर्मणः नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे लक्ष्मी बालाजी नाम्याः रुद्राक्षत्रे मैया शकोंसी कनिक नामधेयस्य स्वाति नक्षत्रे रूत वरुस्कर नामधेयस्य श्रवण नक्षत्रे एरेन मंडिस नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे समीला दिलोन नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे रिवेन दिलोन नामधेयस्य उत्तराषाढा नक्षत्रे एमएन दिलोन नामधेयस्य विशाखा नक्षत्रे शैन बरसा नाम्याः धनिष्ठा नक्षत्रे पडूर रामस्वामी नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे निवास देशपाल सिंह नामधेयस्य मका नक्षत्रे ऐंगा देशमुख नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे बोल कुमारी नामधेयस्य श्रवण नक्षत्रे अभिलाष नाम्याः पूर्वाषाढा नक्षत्रे मैकल मिशन नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे चंद्रशेखरन गयम नामधेयस्य कृत्तिका नक्षत्रे जरिक किलन चडिक नामधेयस्य पूर्वाषाढा नक्षत्रे गोपाल शित नामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे आत्मसिफी नामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे ब्रह्मेश्वर श्रीनिवास नाम्याः चित्ता नक्षत्रे रमेश सुब्रह्मण्यम नामधेयस्य चित्ता नक्षत्रे अरुण रामचंद्र नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे अरविंद बंदी नाम्याः अश्विनी नक्षत्रे डॉन थॉमसन नामधेयस्य अवर्ण नक्षत्रे सुचित्रा एलन मोर नामधेयस्य पूर्वाभाद्रा नक्षत्रे सिंधु काश्यप नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे रोहन हरित नामधेयस्य पुनर्वसु नक्षत्रे स्टैरी पैरसा नाम्याः रेवती नक्षत्रे मोरट पैरसा नाम्याः उत्तराभाद्रा नक्षत्रे अविन रामनैरी नाम्याः मका नक्षत्रे रोबिन गेंस नामधेयस्य रेवती नक्षत्रे ब्रिट्की गेंस नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे बेजी कनोली नाम्याः पूर्वाभाद्रा नक्षत्रे मरिया एंटोनिटा नाम्याः जन्मनक्षत्रे शरवणन गणेशवेल नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे अहेलिशिन कडो नाम्याः श्रवण नक्षत्रे मार्कस कैम्पल नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे मीना कुमारी नामधेयस्य मूलनक्षत्रे गुरमीत सिंह नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे अरमोहिंदर सिंह नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे अनुरूप नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे क्रिस कर्न्स नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे चित्रा गिद्वानी नाम्याः उत्तराषाढा नक्षत्रे गेब्री लस्टिक नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे कैल वेब्स्टर नामधेयस्य पुष्यमी नक्षत्रे चंद्रिमा बासु नाम्याः
रेवती नक्षत्रे राकेश रेड्डी नामधेयस्य रेवती नक्षत्रे मैलिन् रैड् नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे श्यामला अलहेन्द्रानाम्याः मका नक्षत्रे महेन्द्रकुमार मोहन्ती नाम्याः विशाखा नक्षत्रे मिनन्ती मोहन्ती नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे सोमेन्द्रकुमार मोहन्ती नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे सौम्या सुचित्रा मोहन्ती नाम्याः स्वाति नक्षत्रे श्री मैकल् फोस्टर् नामधेयस्य मका नक्षत्रे अनिता चिन्तकुण्डला नाम्याः मका नक्षत्रे रामा महेश नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे नङ्गनिल्लाल् काशीनाथन् नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे मंस ज्योति दास नाम्याः कृत्तिका नक्षत्रे मार्क स्टीवर्ट् नामधेयस्य उत्तराषाढा नक्षत्रे जोसेफ् रोड्रिक् नाम्याः स्वाति नक्षत्रे उषा नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे एंड्रू विल्सन् नामधेयस्य पुष्यमे नक्षत्रे कैबर् स्मित् नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे करो गैर्स् नामधेयस्य श्रवण नक्षत्रे निर्मल गद्या नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे सुषमा दास नामधेयस्य अस्मिन् नक्षत्रे रौडा सगोर् नामधेयस्य अस्मिन् नक्षत्रे नितिन् घैमर् नामधेयस्य अभरणी नक्षत्रे श्रीकान्त् नामधेयस्य विशाखा नक्षत्रे श्रीधर कन्वर्त् नामधेयस्य अस्मिन् नक्षत्रे कैर्जा विक्षानाम्याः स्वाति नक्षत्रे अर्जुन बेल्मर् नामधेयस्य पुनर्वसु नक्षत्रे शीतल गुप्ता नाम्याः स्वाति नक्षत्रे नरेश बिहारी नाम्याः उत्तराषाढा नक्षत्रे लिंडा लिवी नाम्याः उत्तराभाद्र नक्षत्रे बर्बरा ब्लैकमोर् लिवी नाम्याः श्रवण नक्षत्रे एलिजबेथ लिवी नाम्याः उत्तराभाद्र नक्षत्रे किड जेम्स लिवी नाम्याः अनुराधा नक्षत्रे एनी मैरी लैसन नामधेयस्य हस्त नक्षत्रे सिसिली हृदयं नामधेयस्य चित्ता नक्षत्रे राम सिंह नामधेयस्य कृत्तिका नक्षत्रे मुक्ता वेल्हन्कर् नामधेयस्य पूर्वाभाद्र नक्षत्रे रिकोडोकान् नामधेयस्य जन्म नक्षत्रे कृष्णाराव तोटवेङ्कटा नाम्याः मका नक्षत्रे इंकी लामा नाम्याः स्वाति नक्षत्रे एलिसा फैंटी नाम्याः पूर्वाषाढा नक्षत्रे शार्लिन् कैन् नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे नैटलिन् अकिट्सन् नामधेयस्य पूर्वाभाद्र नक्षत्रे सोफिया जफारी नाम्याः पूर्व नक्षत्रे सौर्मिन् जफारी नाम्याः पूर्वाभाद्र नक्षत्रे सेविन् कुर्मेरी नामधेयस्य हस्त नक्षत्रे विजय गणेश कुलिपाका नाम्याः अस्मिन् नक्षत्रे भेवर्ली मैट्री नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे लगबक्ली नाम्याः जन्म नक्षत्रे दिवेन्द्र कुमार साहू नाम्याः आश्लेषा नक्षत्रे नंदिनी साहू नाम्याः आरुद्रा नक्षत्रे एनी फ्रांसिस नामधेयस्य पुनर्वसु नक्षत्रे वेलरी डहली नाम्याः दर्शा नक्षत्रे बौल कुमारी नाम्याः अश्विनी नक्षत्रे क्लिस् गुरेरी नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे मिनी संतोष नाम्याः मृगसुरो नक्षत्रे आत्मसफी नाम्याः अपभरणी नक्षत्रे नान्सी बिटागिली नाम्याः मका नक्षत्रे अंजलि पेल् वैट् नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे जैक् स्कॉट नामधेयस्य हस्त नक्षत्रे निगन् बौलुसी नाम्याः धनिष्ठा नक्षत्रे अली बौलुसी नाम्याः जन्म नक्षत्रे लैटा बेन्स् नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे रेफल कांस्टेंटिनो वेल्कस लोपस पोर्टिलो नाम्याः अश्विनी नक्षत्रे एट्रो वेल्कस लोपस पोर्टिलो नाम्याः श्रवण नक्षत्रे मैरिया फ्रांसिस्का लोपस पोर्टिलो ली वेजस नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे रेफल वेल्कस पोर्टिलो नामधेयस्य पूर्वाषाढा नक्षत्रे कांस्टेंटिनो वेल्कस लोपस पोर्टिलो नाम्याः कृत्तिका नक्षत्रे मरिया जोसेफ वेल्कस कैरस्को नाम्याः मका नक्षत्रे नोरा विर्जीना बेडीला कैंट्रस नामधेयस्य विशाखा नक्षत्रे अनसिल्मो अलेक्सांड्रो बेलेक्ट्रॉन बिटन बैक्स्टर नामधेयस्य आरुद्र नक्षत्रे टेनिस बेरकॉफ नामधेयस्य विशाखा नक्षत्रे सिलेना लैम नाम्याः श्रवण नक्षत्रे सुनीता अरोरा नाम्याः स्वाति नक्षत्रे डयाना डौट नामधेयस्य स्वाति नक्षत्रे डयाना डौट नामधेयस्य पूर्वाभाद्र नक्षत्रे सुदर्शन मुनुस्वामी नामधेयस्य मूल नक्षत्रे निर्मल शर्मा नाम्याः अभरणी नक्षत्रे इंदिरा शर्मा नाम्याः कृत्तिका नक्षत्रे आनंद शर्मा नाम्याः विशाखा नक्षत्रे प्रेमदेश साहू नाम्याः श्रवण नक्षत्रे जयंका जयक्लिक नामधेयस्य जन्म नक्षत्रे मेघदी मुद्दाग्निः नाम्याः पूर्वाभाद्र नक्षत्रे कांचना जयबालन नामधेयस्य पूर्वाषाढा नक्षत्रे हेतल एंडरसन नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे रेंडी रुबेन्स्त्री नाम्याः अश्विनी नक्षत्रे गौरी डेबेक् फ्लेन् नामधेयस्य श्रवण नक्षत्रे श्रीनिवासमूर्ति जंध्याल नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे मेरीना गजारियन् नामधेयस्य उत्तराषाढा नक्षत्रे अन्नपूर्णी नामधेयस्य उत्तराषाढा नक्षत्रे जेफ्री एकोक्शॉन नामधेयस्य पूर्वाभाद्र नक्षत्रे जॉर्ज मैर्टिन् III नाम्न्याः अनुराधा नक्षत्रे नेथन मेनन नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे वेंकटेश्वरी षण्मुखं नामधेयस्य विशाखा नक्षत्रे क्लूडिया डी जंजोस् नामधेयस्य क्लूडिया डी गोंदलेस नामधेयस्य पुष्यमे नक्षत्रे जीसस कैस्ट्रो नाम्याः मूल नक्षत्रे योगींदर राज नामधेयस्य विशाखा नक्षत्रे निशा राम पटेल नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे सौरी देजा नाम्याः पूर्वाभाद्र नक्षत्रे अलेक्सी टंकोची नाम्याः आवयोः सह कुटुंबयोः सर्वेषां
क्षेमस्थैर्यधैर्यशौर्यवीर्यविजय आयुरारोग्यैश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विधबलपुरुषार्थसिद्ध्यर्थम् इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थं सत्सन्तानसौभाग्यसमृद्ध्यर्थं समस्तदुरितोपशान्त्यर्थं पुत्रपौत्र धनधान्यानवच्छिन्न सन्ततिवृद्धि स्थिरलक्ष्मी कीर्तिलाभशत्रुमृत्युपराजयादिशतभीष्टदासिद्ध्यर्थम् अप्राप्तलक्ष्म्याः प्राप्त्यर्थं प्राप्तमहालक्ष्म्याः चिरकालसंरक्षणार्थं लोकेव सभायां यशो विजयप्राप्त्यर्थं विशिष्य यजमानयोः सह कुटुम्बयोः सर्वेषां व्यापारमार्गे महालक्ष्म्याः नित्यनिरन्तरवाससिद्ध्यर्थं सर्वेषां व्यापारमार्गे बहुधनलाभसिद्ध्यर्थं सर्वेषाम् उन्नतस्थान उन्नतकीर्ति उन्नतलाभाभिवृद्ध्यर्थं सर्वेषां मनश्चिन्तित सकलकार्येषु विजयत्वलाभसिद्ध्यर्थं सर्वेषां निन्दादोषपरनिन्दादोष असूजादोष अपवाददोष परमात्सर्यदोष परमकष्टपरमरण परमदारिद्र्य परमदुःख निवृत्तिपूर्वकसुखजीवनप्राप्त्यर्थं सर्वेषाम् आनन्दप्रोत्साह नित्योत्सवं नित्यमङ्गलं नित्येतेषां सकलविधसौभाग्यसिद्धिप्रदः सर्वेषां मनश्चिन्तित सकलकार्येषु विजयत्वलाभसिद्ध्यर्थं लक्ष्मीकुबेरधनाकर्षणप्रसादसिद्ध्यर्थं लक्ष्मीकुबेरधनाकर्षण जपहोमाख्य कर्म करिष्ये अपवस्पृश्य ॐ गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् अस्माद्बिम्बात् महागणपतिं यथास्थानं प्रतिष्ठापयामि क्षेमाय पुनरागमनाय च ॐ ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमदस्सुरुचो वेन आवह सपुत्रजा उमास्य विष्ठा सदश्च यो नमसदश्च विवह नागे सुवर्णमुपयत्पुदन्तकं सदा वेनं दोभ्यचक्षुदत्वा हिरण्यपक्षं वरुणस्य दोतय यमस्य योनोषकणं भरण्यम् आप्याय सुतमेतुते विश्वतस्वामवृष्टियम् यो रुद्रोऽग्नौ योऽप्सयवोषधीषयो रुद्रो विश्वाभवनाववेशत्वे रुद्राय नमोऽस्तु इदं विष्णुरुद्रक्रमे त्रैधारदधे पदं समूढवस्य भागं सुरे इन्द्रं विश्वावीवृधान् समुद्रवितसङ्गिरः अचीतमगं रथीनां दादानागं सत्पतिं पतिं भोर्भवस्त्वः आपो वा इदगं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणाप आपः पशव आपो नमापो सम्राडापो विराडापः स्वराडापश्छन्दाकस्यापो ज्योतिकस्यापो देवता आपो भोर्भवस्तु वरापवो वः प्रणयति श्रद्धा वा आपः श्रद्धामेवारभ्य प्रणीय प्रचरति यज्ञो वा आपः यज्ञमेवारभ्य प्रणीय प्रचरति वज्रो वा आपः वज्रमेव भ्रातृव्येभ्यः प्रहृत्य प्रणीय प्रचरति आपो वै रक्षोऽग्निर्कृशामुपहत्यै अपः प्रणयति आपो वै देवानामेव प्रियन्धाम प्रणीय प्रचरति अपः प्रणयति आपो वै सर्वा देवताः वः प्रणयति आपो वै शान्ताः शान्ताभिरेवासुजगुं शमयति देवो वस्तुविदोत्मनादो अच्छिद्रेण पवित्रेण वसोस्तोर्यस्य रश्मिभिः सहिरत्नानुदासुषे स्वाजितविदाभगः घोर्चाग्रैराक्षसान् घोरान् चिन्तकर्मविघातिनः समर्पयामि कुम्भेऽस्मिन् साफल्यङ्करकर्मणे वृक्षराजसमद्भूता शाखायाः पल्लवत्सुजः यस्मान् कुम्भे सर्पयामि सर्वदोषापनुत्तजे नारिकेलसमद्भूतत्रिनेत्रहरसंविदा शिखयादृतं सर्वं पापं पीडाञ्चमेनुदा सर्वे समुद्रा सलिलस्तीर्था जनदाहृदाः आयान्तु देव पूजार्थं दुरिचक्षजकारकाः इमं मे वरुणश्रुतिः मद्यात् मृडया स्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः हेदमानो वरुणेः बोधिरषकं समानाय प्रमोषीः उभयोः कुम्भयोः सकलतीर्थाधिपतिं श्रीवरुणं ध्यायामि श्रीवरुणम् आवाहयामि वरुणाय नमः वरुणस्य इदमासनं सकलाराधनैश्वर्चिताम् ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये अस्मिन् कुम्भेऽस्यां प्रतिमायां कुबेरधनाकर्षणप्रदायकं श्रीकुबेरमहाविष्णुं ध्यायामि श्रीकुबेरमहाविष्णुम् आवाहयामि ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः अस्मिन् कुम्भेऽस्यां प्रतिमायां सर्वसौभाग्यप्रदायिनी मङ्गलमहालक्ष्मीं ध्यायामि महालक्ष्मीम् आवाहयामि लक्ष्मीकुबेरधनाकर्षणाय नमः आसनार्थं रत्नसिंहासनं समर्पयामि लक्ष्मीकुबेरधनाकर्षणाय नमः
आवाहित श्री लक्ष्मी कुबेर धनाकर्षण स्वामिनां प्राणप्रतिष्ठा महामन्त्रस्य ब्रह्म विष्णु महेश्वरार्षयः ऋग्यजुस्सामाथर्वाणि छन्दांसि सकलजगत्सृष्टिस्य संहारकारणे प्राणशक्तिः परा देवता आं बीजं ह्रीं शक्तिः क्रों कीलकम् आवाहित श्री लक्ष्मी कुबेर धनाकर्षणादीनां प्राणप्रतिष्ठार्थे तवे विनियोगः आं अंगुष्ठाभ्यां नमः ह्रीं तर्जनीभ्यां नमः क्रों मध्यमाभ्यां नमः आं अनामिकाभ्यां नमः ह्रीं कनिष्ठिकाभ्यां नमः क्रों करतलकरपृष्ठाभ्यां नमः आं हृदयाय नमः ह्रीं शिरसे स्वाहा क्रों शिखायै वषट् आं कवचाय हं ह्रीं नेत्रत्रयाय वषट् क्रों अस्त्राय फट् भोर्भवस्वरामिति दिग्बन्धः रक्ताम्बोधिस्तपोदोलसुतसरोजासिरूढाकराब्जैः पाशं गोदण्डमिक्षोद्भवमलिगुणमभ्यङ्कुशं पञ्चबाणान् बिभ्राणासृक्कपालं तृणेन रथिता पीनभक्षोरुहाढ्या देवी बालार्कवर्णा भवतु सुखकरी प्राणशक्तिः परानः आं ह्रीं क्रों क्रों ह्रीं आं यारळवसहों हंसस्तोहं सोहं हंसः आवाहित श्री लक्ष्मी कुबेरादिदेवनां प्राणाः यः प्राणाः जीवः यः स्थितः सर्वेन्द्रियाणि वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राण प्राणापानो यानो दानसमानाः सप्राणाः यैवागत्य उभयोः कुम्भयोः आसु प्रतिमा च सुखं चिरञ्जिष्ठन्तु स्वाहा प्राणमिह नाथेहि भोगं याक्पश्येम सूर्यमक्षरन्तमनोमते मृळयान स्वस्ति प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ भूः प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ भुवः प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ सुवः प्राणान् प्रतिष्ठापयामि प्राणप्रतिष्ठापनकाले माम्रफलं निवेदयामि आचमनीयं समर्पयामि समस्तोपचारान् समर्पयामि आवाहितो भवता स्थापितो भवता सन्निहितो भवता सन्निरुद्धो भवता अवगृह्णितो भवता सुप्रीतो भवता सुप्रसन्नो भवता सुमुखो भवता वरदो भवता प्रसीदत प्रसीदत स्वामिनः सर्वजगन्नाथा यावत् पूजावतारकं तावत् त्वं प्रीतिभावेन कुम्भेऽस्मिन् सन्निधिं कुरु प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय लक्ष्मी कुबेराभ्यां नमः आसनार्थं रत्नसिंहासनं समर्पयामि वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः पादयोः पाद्यं समर्पयामि यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः अर्घ्यं समर्पयामि ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः आचमनीयं समर्पयामि ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये लक्ष्मी कुबेराभ्यां नमः मधुवर्गं समर्पयामि ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः वस्त्रोत्तरीयं समर्पयामि यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः उपवीताभरणार्थे पुष्पाणि समर्पयामि ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः गन्धकुङ्कुमाक्षतान् समर्पयामि ॐ ह्रीं वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय लक्ष्मी कुबेराभ्यां नमः
पुष्पमालां समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम वरुणाय नमः ओम प्रथेतसे नमः ओम स्वरूपिणे नमः ओम अपाम्पतये नमः ओम मकरवाहनाय नमः ओम जलाधिपतये नमः ओम तीर्थराजाय नमः ओम पाशहस्ताय नमः ओम वरुणमूर्तये नमः ओम कुबेराय नमः ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वासे नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम शुचये नमः ओम स्वाहायै नमः ओम सुधायै नमः ओम सुधायै नमः ओम हिरण्मये नमः ओम लक्ष्मी नमः ओम विष्णुपत्य विभावर्ये नमः ओम आदित्ये नमः ओम धित्ये नमः ओम दीप्तायै नमः ओम वसुधायै नमः ओम कमलायै नमः ओम कान्तायै नमः ओम कामाक्षी नमः ओम क्रोधसम्भवायै नमः ओम बोध्यै नमः ओम अनघायै नमः ओम हरिवल्लभायै नमः ओम अशोकायै नमः ओम दीप्तायै नमः ओम अमृतायै नमः ओम लोकशोकविनाशिन्यै नमः ओम धर्मनिलयायै नमः ओम करुणायै नमः ओम लोकमात्रे पद्मप्रियायै नमः ओम पद्महस्तायै नमः ओम पद्माक्षै नमः ओम पद्मसुन्दर्यै नमः ओम पद्मोद्भवायै नमः ओम पद्मनाभप्रियायै नमः ओम रमायै नमः ओम पद्ममालाधरायै नमः ओम देव्यै नमः ओम पद्मिन्यै नमः ओम पुण्यगन्धायै नमः ओम सुप्रसन्नायै नमः ओम प्रसादामि मुख्यै नमः ओम प्रभायै नमः ओम चन्द्रवदनायै नमः ओम चन्द्रायै नमः ओम चन्द्रसहोदर्यै नमः ओम चतुर्भुजायै नमः ओम चन्द्ररूपायै नमः ओम आह्लादनन्यै नमः ओम पुष्ट्यै नमः ओम शिवायै नमः ओम शिवङ्कर्यै नमः ओम सत्यै नमः ओम विश्वजनन्यै नमः ओम दुष्ट्यै नमः ओम दारिद्र्यनाशिन्यै नमः ओम ऋजिपुष्करिण्यै नमः ओम शान्तायै नमः ओम श्रियै नमः ओम भास्कर्यै नमः ओम बिल्वनिलयायै नमः ओम वरारोहायै नमः ओम शचिन्यै नमः ओम सुन्दरायै नमः ओम हरिण्यै नमः ओम हेममालिन्यै नमः ओम धनधान्यकर्यै नमः ओम सिद्ध्यै नमः ओम श्रेणुसौम्यायै नमः ओम नृपविष्णुहृदानन्दायै नमः ओम वरलक्ष्म्यै नमः ओम सुप्रदायै नमः ओम शुभायै नमः ओम हिरण्यप्राकारायै नमः ओम जयायै नमः ओम मङ्गलायै नमः ओम देव्यै नमः ओम विष्णुवाक्यस्त्रसिद्धायै नमः ओम विष्णुपत्यै नमः ओम दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ओम देव्यै नमः ओम सर्वभद्रवारिण्यै नमः ओम नवदुर्गायै नमः ओम महाकाल्यै नमः ओम त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः ओम भुवनेश्वर्यै नमः ओम धनलक्ष्म्यै नमः ओम धान्यलक्ष्म्यै नमः ओम धैर्यलक्ष्म्यै नमः ओम सन्तानलक्ष्म्यै नमः ओम सौभाग्यलक्ष्म्यै नमः ओम कटाक्षलक्ष्म्यै नमः ओम कारुण्यलक्ष्म्यै नमः ओम विजयलक्ष्म्यै नमः ओम वीर्यलक्ष्म्यै नमः ओम ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः ओम भाग्यलक्ष्म्यै नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि कुबेराय नमः धनाकर्षणाय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराय नमः अतिसुगन्धधूपमाघ्रापयामि ओम ह्रीं वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः घृतवर्तिदीपं दर्शयामि धूपदीपानन्दरमाधमनीयं समर्पयामि ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः नैवेद्यस्थाने नानाविधफलानि निवेदयामि आचमनीयं समर्पयामि भूर्भुवस्सुवः ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा लक्ष्मी कुबेराभ्यां नमः कर्पूरताम्बूलं समर्पयामि समस्तोपचारान् समर्पयामि ओम राजाधिराजाय प्रसस्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्मः समय कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा
లక్ష్మీకుబేరాయ నమః కర్పూరనీరాజనం దర్శయామి ఆచమనీయం సమర్పయామి దివ్యమంగళరక్షాం ధారయామి ఓం హర ఓం యోపాం పుష్పం వేద పుష్పవాన్ ప్రజావాన్ పశుమాన్ భవతి చంద్రమా వా పాం పుష్పం పుష్పవాన్ ప్రజావాన్ పశుమాన్ భవతి లక్ష్మీకుబేరాభ్యాం నమః వేదోక్తమంత్రపుష్పాంజలిం సమర్పయామి సమస్తోపచారాన్ సమర్పయామి అనజా పూజజా ఆరాధిత శ్రీలక్ష్మీకుబేరః ప్రీయతాం ఓం తత్సత్ ఓం గణానాహన్వా గణపతిగం హవామహే కవిం కవీనాపుమశ్రవస్తమాం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదాన శృణ్వన్నోతిభిస్సేదసాదనం ఓం శ్రీమహాగణపతయే నమః ప్రాతరగ్నిం ప్రాతరింద్రగం హవామహే ప్రాతర్మిత్రావరుణా ప్రాతరశ్వినా ప్రాతర్భగం భూషణం బ్రహ్మణస్పతిం ప్రాతఃసోమముదరుద్రగం హవేమ ప్రాతర్జితం భగముగ్రగం హవేమ అయం పుత్రమదితేర్యో విధర్తా ఆర్ధశ్చిద్యం మన్యమానస్థురశ్చిత్ రాచాదిద్యం భగం భక్షీత్యాహ భగ ప్రణేతర్భగ సత్యరాధః భగేమాంధియముదవదన్నః భగ ప్రణో జనజగోభిరశ్వైః భగ ప్రణభిర్నృవందస్యామ ఉతేదానీం భగవందస్యామ ఉత ప్రభిత్వవద మధ్యే అహ్నాం ఉదోజితామఘవన్ సూర్యస్య వయం దేవానాగం సుమతోస్యామ భగయేవ భగవాగం అస్తు దేవాః తన్వా భగసర్వజిజ్జో హవీమి సనా భగపరయేతా భవేహ సమధ్వరాయ అడుతో నమంత రసిక్రావే విసృజే పదాయ అర్వాసీనం వధువిదం భగన్నః రథమివాశ్వావాజినా వహంతో అశ్వావతీర్గోమతీర్నభుషాసః వీరవతే శతముచ్ఛन्तు భద్రాः ఘృతందుహానాక్షుతః ప్రవీణాः యోయం పాదషష్ఠిభిः సదానः यो माग्ने भागिरकं सन्तं सा भागं चिकीर्षति भागमग्नेतं कुरु मामग्ने भागिनं कुरु भाग्यलक्ष्म्यै नमः ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्दे रङ्गामशम्भुरुषानहम् अशवोर्वामर्थमध्यामसिनादप्रभोषिणीं चन्द्रदेवीं बह्वजे श्रीर्मा देवी जुहुदां काब्दोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्ते नृत्तां तर्पयन्ते पद्मे सुधां मृदुवर्णादामिह बह्वजे श्रियं चन्द्रां प्रभासां सदा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामदारां तामुद्दिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽसि जातो वनस्पतिस्थो वृक्षोत बिल्वः सहस्रप्राणुदानतन्तु मायान्तराजाश्च वाक्या लक्ष्मीः उपैतुमां देवसखः कीर्तिश्च मणिनासः प्रादुर्भूतोऽग्राटेर्मिजेत्यमर्धन्तास्मे क्षुत्तिभाषामलाञ्जेषामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतमतमर्धन्तु सर्वान्नतमे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षा नित्यपुष्टाङ्गरेषिणीः मनतः काममाकोतिं वाचः सत्यमशीमहे सूनां रूपमन्नसमजिश्रेषयतायसः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्तजन्तस्निग्धानचिक्कीदवथ मे गृहे रजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां सूर्यां हिरण्मये लक्ष्मीं धातवेदो मावह आर्द्रायः करणीयष्टिं पिङ्गलावद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मये लक्ष्मीं तां मावह धातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतङ्गावो दास्योश्वाः निन्देयं पुरुषाणां महादेवी विद्महे विष्णुपत्नीति धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीर्वर्चस्वमाजुष्यमारोग्यमवीषत् शोभामानं महीरे धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभम् महालक्ष्मी नमः ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय
वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैष्णवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैष्णवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि
ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ఓం శ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైష్ణవనాయ ధనధాన్యాధిపతయే ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైష్ణవనాయ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైష్ణవనాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాజ వైష్ణవనాజ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహ సర్వత్ర శ్రీ
लक्ष्मीकुबेराभ्यां नमः आभिर्गेर्भिरजितो नौ नमाप्याय हरिवो वर्धमानः यदा स्तोत्रभ्यामहि गोत्रार्जासि भोजिष्ठभाजो अदते श्याम ब्रह्म प्रावादिस्पदन्नो माहासीत् ॐ शान्तिः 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 सर्वारिष्टशान्तिरस्तु अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुताशनं सुवर्णवर्णममलं समिद्धं सर्वतोमुखं वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् भूर्भुवस्वरो अग्निं प्रतिष्ठाप्य अग्निमिध्वा अग्निं प्रज्वाल्य प्राक्तोयन्निधाय परिस्तीर्य ओम अजितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसविदः प्रसुवा अग्निसिद्ध्यर्थं व्याहृति होमं करिष्ये ओम भूर्भुवस्सु स्वाहा प्रजापतये जन्मम ओम लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तेवनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां स्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सदुजां वन्दे मुकुन्दप्रजाम् ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा अस्मिन् यज्ञाग्नौ कुबेरलक्ष्मी सहितं श्री लक्ष्मीकुबेरम् आवाहयामि लक्ष्मीकुबेरस्वामिने नमः आसनं कल्पयामि नमः स्वाहा लक्ष्मीकुबेरस्वामिने नमः अर्घ्यं कल्पयामि नमः स्वाहा आचमनीयं कल्पयामि नमः स्वाहा वस्त्रोत्तरीयं कल्पयामि नमः स्वाहा उपवीताभरणानि कल्पयामि नमः स्वाहा गन्धाक्षतान् कल्पयामि नमः स्वाहा पुष्पमालां कल्पयामि नमः स्वाहा पुष्पैः पूजयामि ॐ भवसुदेवस्य पत्न्यै नमः ॐ शर्वस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ पशुपतेर्देवस्य पत्न्यै नमः ॐ रुद्रस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ उग्रस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ भीमस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ महतो देवस्य पत्न्यै नमः महालक्ष्मी नमः कुबेर महाविष्णवे नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि लक्ष्मी कुबेराय नमः धूपं कल्पयामि नमः स्वाहा लक्ष्मी कुबेराय नमः दीपं कल्पयामि नमः स्वाहा अमृते अमृतोद्भवे अमृतेश्वरी अमृतवर्षिणी श्रावय श्रावय स्वाहा अमृतं भवतो लक्ष्मी कुबेरस्वामिने नमः नैवेद्यस्थाने यथा वसिक्तं लाजं निवेदयामि नमः स्वाहा आचमनीयं कल्पयामि नमः स्वाहा समस्तोपचारान् समर्पयामि ॐ इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि दधे पदम् कृष्ण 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 ओम ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा
ఓం హ్రీం వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ ధనధాన్యాధిపతయే స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా స్వాహా ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ
वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं
यक्षाय कुबेराजा वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं
यक्षाय कुबेराज वैश्रवनाज जलधान्याधिपतये जलधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज जलधान्याधिपतये जलधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज जलधान्याधिपतये जलधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज जलधान्याधिपतये जलधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज जलधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज जलधान्याधिपतये जलधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज जलधान्याधिपतये ओम ह्रीं यक्षाय कुबेराय वैश्रवनाज धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा ओम ह्रीं यक्षाय कुबेराज वैश्रवनाज धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दावय स्वाहा कुबेराजे दण्डमम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मये लक्ष्मीं जातवेदो मावह स्वाहा तां मावह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीः इन्दे जङ्गामश्वम्बुरुषानः स्वाहा अशपोर्वामथमध्यां श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी दुहतां स्वाहा तां सोऽमिताभिरण्यप्राकारामार्द्रा ज्वलन्ति दत्ता दर्पयन्ति पद्मे सितां मुक्तवर्णान्तामिहोपह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां भक्तिनीमीं शरणमहं प्रपद्ये आदित्यवर्णे तमसोऽसि जातो वनस्पतिस्त्व वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानुपसानुदन्तु मायान्तरायाश्च वाह्या लक्ष्मी स्वाहा वै तुमां देवसखः कीर्तिष्ठमणिनाथः कातुर्भूतो विराटे कुञ्जेत्यमर्ध्यं ददातु मे स्वाहा इत्युपशामलां ज्येष्ठां लक्ष्मीर्नाशयाम्यहम् अबोधमदमर्ध्यं च सर्वाणन्नतव्याग्रहात् स्वाहा गन्धद्वारा दुरासरिषात् ईश्वरीकं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं स्वाहा मनसः काममाकोतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नसमहि श्रीसजितायशः कर्दमेन प्रजाभूता वैधं भवकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा आवसजन्तु स्निग्धानुचिक्रीडवस मे गृहे आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं स्वर्णां हेममालिनीं आर्द्रा यःकरणे यष्टिं पिङ्गलामब्दमालिनीं चन्द्रां हिरण्मे लक्ष्मीं जातवेदो मावह स्वाहा तां मावह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतङ्गावो दास्योश्वाहं विन्देयं स्वाहा महादेवी विद्महे विष्णुपत्नीति धीमहि ओम ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद
ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః ఓం శ్రీం హ్రీం శ్రీం కమలే కమలాలయే ప్రసీద ప్రసీద శ్రీం హ్రీం శ్రీం మహాలక్ష్మీ నమః శ్రీర్వర్చస్వమోజుష్యమారోగ్యమావిధాత్ శోభామానమహీయతే ధాన్యం ధనం వశం బహుపుత్రలాభం వత్సరం దీర్ఘమాయు స్వాహా సర్వత్ర సౌభాగ్య శ్రీ మహాలక్ష్మ్యాయై జన్మమ లక్ష్మీ కుబేర ప్రసాదేన సర్వేషాం మహాజనానాం సంకల్పిత సహకుటుంబానాం వ్యాపారమార్గే బహుధనలాభసిద్ధిరస్తు ఉద్యోగమార్గే ఉన్నతస్థాన ఉన్నతకీర్తి ఉన్నతలాభాభివృద్ధిరస్తు సర్వసౌభాగ్యప్రదా జగలక్ష్మీ కుబేర ప్రీయతాం ఓం తత్సత్ ఓం ఓం శ్రీం ఓం హ్రీం యక్షాయ కుబేరాయ వైశ్రవణాయ ధనధాన్యాధిపతయే ధనధాన్య సమృద్ధిం మే దేహి దాపయ స్వాహా సర్వసౌభాగ్యప్రదాయిని మంగళమహాలక్ష్మీ నమః లక్ష్మీ కుబేర ధనాకర్షణ ప్రదాయక శ్రీ లక్ష్మీ కుబేర స్వామినే నమః గంధాక్షతాన్ కల్పయామి నమః స్వాహా సౌభాగ్యద్రవ్యం సమర్పయామి నమః స్వాహా మహాలక్ష్మీ నమః హరిద్రాచూర్ణం సమర్పయామి నమః స్వాహా మహాలక్ష్మీ నమః కుంకుమచూర్ణం కల్పయామి నమః స్వాహా మహాలక్ష్మీ నమః హరిద్రాం కల్పయామి నమః స్వాహా సర్వత్ర సౌభాగ్యప్రదాయిని మంగళమహాలక్ష్మ్యై జన్మమ మధువాదాహృతాయతే మధుక్షరంతి సింధవః మధునక్తముదోషసి మధుమత్పార్థివగం రజః మధుజ్జౌరస్తు నః పితా మధుమాన్నో వనస్పతిర్మధుమాగం అస్తు సూర్యః మాధీర్గావో భవంతు నః మహాలక్ష్మీ నమః మధు కల్పయామి నమః స్వాహా భూర్భువస్సువః మంగళమహాలక్ష్మీ సహిత కుబేరస్వామినే నమః నైవేద్యస్థానే రక్తదాడిమీ ఫలం నివేదయామి నమః స్వాహా ఆచమనీయం కల్పయామి నమః స్వాహా సమస్తోపచారాన్ సమర్పయామి ఓం ప్రజాపతిశ్చరతి గర్భే అంతః అజాయమానో బహుధా విజాయతే తస్య ధీరాః పరిజానంతు యోనిం మరీచీనాం వదమిచ్చంతి వేధసః యో దేవేభ్యాదపతి యో దేవానాం పురోహితః పూర్వో యో దేవేభ్యో జాతః నమో రుచాయ రుచం బ్రాహ్మణ్ జనయంతః దేవా
अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा षण्वशे ईशदे लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्रानिरूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाना अमुं मनिषाना सर्वं मनिषाना सहस्रपरमा देवी शतमूला शताङ्कुरा सर्वगं हरतु मे पापं दूर्वादुष्वप्रनाशिनी कान्दात् कान्दातुरोऽहं श्रीपुरुषः पुरुषः परि देवानो दूर्वे प्रतरुसहस्रेण शतेन च या शतेन प्रतनोषि सहस्रेण विरोहति तस्यास्ते देवीष्टके विधेम हविषा वयम् अश्वक्रान्ते रथक्रान्ते विष्णुक्रान्ते वसुन्धरा शिरसा धारयिष्यामि रक्षस्व माम् ॐ पूर्णाहुतिमुत्तमां जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः देवदेवोत्तमाय देवता सार्वभौमाय अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकाय पंचकृत्यपरायणाय परब्रह्मस्वरूपिणे महालक्ष्मी समेताय कुबेरमहाविष्णुस्वरूपिणे कुबेरस्वामिने नमः समस्तहरिहरदेवताभ्यो नमः गन्धपुष्पाक्षतकुङ्कुमफलताम्बूलसहिता महापूर्णाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा सप्तते अग्ने समिधः सप्तजिह्वा सप्तर्षयः सप्तधाव प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा इदन्ति सप्तयोनिरावृणस्वा घृतेन स्वाहा अग्नजे सप्तवते दण्डममा आद्यपात्रदर्वीं च उत्तरतो निधाय प्रायश्चित्तं प्राणायामं कृष्ण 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 अदितेन्वमग्गस्थाः अनुमतेन्वमग्गस्थाः सरस्वतेन्वमग्गस्थाः देवसविदः प्रासावीः ब्रह्मण्यवरन्ते ददामि वरुणाय नमः समस्तोपचारान् समर्पयामि स्वाहा एष्यग्ने समस्तापराधं क्षमस्व मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुताशना यद्दन्तु मया देव परिपूर्णं तुदस्तुते शेषाणि तपः कर्मात्मकानि वै कृष्णाय नमः कृष्ण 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 लक्ष्मी कुबेरस्वामिने नमः आसनादि समस्तोपचारान् समर्पयामि धूपम् ॐ धोर्वधोर्वधोर्वन्तन्धोर्वतयोस्मान्धोर्वचितन्धोर्वयं वयं धोर्वावस्तं देवानामधिसस्मितमम्बप्रितमन्दुष्टतमं मन्यतमं देवहूतमम् आकृतमसिह विद्धानन्द्रकम्भस्त्वमाह्वामित्रस्य त्वाचक्षुषा प्रेक्षे माभेर्मासं भिक्षामात्वाहिकं दिशम् लक्ष्मी कुबेरस्वामिने नमः अतिसुगन्धधूपमाघ्रापयामि उद्दीप्यस्त्वजातवेदो भक्तन्निर्जं मम मानाहिकं चेज्जातवेदो कामश्वं पुरुषं जगत् अभिव्रतज्ञागहि सृजामावधिपादया लक्ष्मी कुबेरस्वामिने नमः दिव्यदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि भोद्भवस्तुवः अमृते अमृतोद्भवे अमृतेश्वरी अमृतवर्षिणी अमृतं श्रावय श्रावय स्वाहा अमृतं भवतो लक्ष्मी कुबेरस्वामिने नमः नैवेद्यस्थाने नानाविधफलानि नारिकेलकण्ठत्विकताम्बूलं च निवेदयामि आचमनीयं समर्पयामि पूके फलसमायुक्तं नागवल्लीदलेयुतं कर्पूरदूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतात् दिव्यताम्बूलं समर्पयामि समस्तोपचारान् समर्पयामि ॐ राजाधिराजाय प्रसस्य साहिने नमो वयं वैः श्रवणाय कुर्मः समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैः श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः महालक्ष्मी नमो नमः कुबेरस्वामिने नमो नमः समस्तापराधक्षमापनार्थं सर्वमङ्गलप्राप्त्यर्थं
कर्पूरनीराजं दर्शयामि आचमनीयं समर्पयामि दिव्यमङ्गलरक्षां धारयामि ॐ हरा योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति महालक्ष्मी कुबेरस्वामिने नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि छत्रं समर्पयामि चामरं बीजयामि नृत्यं दर्शयामि वाद्यं घोषयामि समस्तराजोपचार देवोपचार शक्त्योपचार भक्त्योपचार षोडशोपचार पूजाः समर्पयामि यज्ञेन यज्ञमेदन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानः सुदाशाहस्ते यजमानो हविर्भिः येभ्यः कुम्भेभ्यः मण्डलाभ्यश्चावाहिताः सर्वा देवताः यथास्थानं प्रतिष्ठापयामि क्षेमाय पुनरागमनाय च ॐ द्रुपदादिवेणुमुथानः स्विन्नस्नातिमलादिवा भूतं पवित्रेणेवाद्यम् आपशृण्वन्तु मेन सह वोद्भवस्तु वो भोद्भवस्तु वो वोद्भवस्तु वः ॐ श्रीर्वर्चस्समादिश्यमारोह्यमाविधात् शोभामानं महीदे धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतशं वत्सरम् आराधित श्रीलक्ष्मीकुबेरप्रसादेन धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतशं वत्सरं दीर्घं लक्ष्मीकुबेरप्रसादेन सर्वाभीष्टसिद्धिरस्तु।